गं गणपतये नमः। श्री गजानन स्तोत्रम। प्रिय भक्तों, श्री गजानन स्तोत्र एक तीव्र गणेश भक्ति प्राप्ति स्तोत्र है। नित्य घी का दीपक प्रज्वलित कर एकाग्र चित्त से इसे श्रवण करें। श्री गजानन की स्तुति स्तोत्र के माध्यम से करने से भगवान श्री गणपति जी की विशेष भक्ति प्राप्त होती है और श्री गणेश जी की कृपा जहाँ हो जाए वहाँ से समस्त विघ्न समाप्त हो जाते हैं। श्री गजानन स्तोत्र को एक भावुक स्तुति माना जाता है। इसे आंख बंद कर केवल श्री गणेश जी का मन में चिंतन कर श्रवण करें। ऐसे ही गुप्त और रहस्यमय स्तोत्र, स्तुति, सप्तक, अष्टक हम आपके लिए लेकर आते रहते हैं। इसलिए हमारे इस भक्ति पथ चैनल के लिए सब्सक्राइब अवश्य करें। वीडियो यदि पसंद आए तो दिल से लाइक करें और यदि आप भी भगवान श्री गजानन की कृपा प्राप्त करना चाहते हैं तो कमेंट में जय श्री गणेश जी महाराज अवश्य लिखें। आइए प्रारंभ करते हैं। श्री गजानन स्तोत्रम। विदेह रूपम भवबंधहारम सदा सनिष्ठम सुसुख प्रदत्तम अमेय सांख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं रविसंस्थितं तं ब्रह्माहमेकं ब्रह्मणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पंचविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तेजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः। तथापि सर्वं प्रतिदेह संस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नाथ कृतं न किंचित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं यशुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजन्तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नासरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्य प्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं
लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैलतावृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः मनोवचोहीनतया संस्थं निवृत्तिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरुषंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्या चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास् तदेव चिह्नेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः विदेहरूपं भवबन्धहारं सदा सनिष्ठं सुसुखप्रदत्तं अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः अमेयरूपं हृदि तं ब्रह्माहमेकं भ्रमणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः सुसिद्धिदं भक्तिजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः सुरेन्द्रसेव्यं यशुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तं
अनन्तबाहुं मूषकध्वजं तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गन्धस्य यानेन च नास्यरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्य प्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं विदेह योगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैर्लतावृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचो हीनतया संस्थं निवृत्तिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्या चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदाः तदेव चिह्नेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। विदेहरूपं भवबन्धहारं सदा सनिष्ठं सुसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं हृदिसंस्थितं तं ब्रह्माहमेकं ब्रह्मणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः।
तथापि सर्वं प्रतिदेह संस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं हि सुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजन्तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नासरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्य प्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं विदेह योगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैर्लता वृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया संस्थं निरतिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्या चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास् तदेव चिह्नेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदा शिवविष्णुकाद्या शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। विदेहरूपं भवबन्धहारं सदा सनिष्ठं सुसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं रविसंस्थितं तं ब्रह्माहमेकं ब्रह्मणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं
न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुक्तं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुक्तं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः। तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं हि सुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजन्तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नास्यरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्य प्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैर्लता वृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया संस्थं निवृत्तिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरुषंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्या चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास् तदेव चिह्नेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदा शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। विदेहरूपं भवबन्धहारं सदा सनिष्ठं सुसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं
विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं हृदि संस्थितं तं ब्रह्माहमेकं ब्रह्मणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः। तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं हि सुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजन्तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नासरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्य प्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैर्लता वृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया संस्थं निरतिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्या चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास्तदेव चिह्नेन च
योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदा शिवविष्णुकाद्या शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। विदेहरूपं भवबन्धहारं सदा सनिष्ठं सुसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं हृदिसंस्थितं तं ब्रह्माहमेकं ब्रह्मणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः। तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं हि सुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजन्तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नासरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्यप्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैर्लता वृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः।
मनोवचो हीनतया संस्थं निरतिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरुषंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्यार्चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः गजास्य बीजं प्रवदन्ति वेदाः तदेव चिह्नेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः विदेहरूपं भवबन्धहारं सदा सनिष्ठं सुसुखप्रदत्तं अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुउद्दितं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः अमेयरूपं हृदि संस्थितं तं ब्रह्माहमेकं भ्रमणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः सुसिद्धिदं भक्तिजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः सुरेन्द्रसेव्यं यशुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजन्तं गजाननं भक्तियुतं भजामः सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नासरूपं गजाननं भक्तियुतं भजामः चतुःपदार्था विविध्य प्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः महाकुमारूढं कालकालं विदेह योगेन च लभ्यमानम्
अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैलता वृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः मनोवचोहीनतया संस्थं निरतिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्यार्चनतस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास्तदेव चिह्नेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः विदेहरूपं भवबन्धहारं सदा स्वनिष्ठं सुसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः अमेयरूपं हृदिसंस्थितं तं ब्रह्माहमेकं भ्रमणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः सुरेन्द्रसेव्यं यशुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं
मूषकध्वजं तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नासरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्य प्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं विदेह योगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैर्लता वृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया संस्थं निरतिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरुषंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्या चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदाः तदेव चिह्नेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। विदेहरूपं भवबन्धहारं सदा स्वनिष्ठं सुसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं हृदिसंस्थितं तं ब्रह्माहमेकं ब्रह्मणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः।
तथापि शर्वं प्रतिदेह संस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं यशुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजन्तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नासरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्य प्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैलतावृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया संस्थं निवृत्तिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरुषंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्या चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास् तदेव चिह्नेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदा शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। विदेहरूपं भवबन्धहारं सदा स्वनिष्ठं सुसुखप्रदत्तं अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं हृदि संस्थितं तं ब्रह्माहमेकं ब्रह्मणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं
नखे गतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः। तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानां सौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं हि सुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तं अनन्तबाहुं मूषकध्वजन्तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नासरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्य प्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैर्लता वृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया संस्थं निरतिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्या चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास्तदेव चिह्नेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदा शिवविष्णुकाव्याः शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। विदेहरूपं भवबन्धहारं सदा सनिष्ठं सुसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विधिवोदहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं
विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं रविसंस्थितं तं ब्रह्माहमेकं ब्रह्मणास्कारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेवम् अगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजसंस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगतं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं स्वयोगहीनं प्रवदन्ति तस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं दैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः। तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नातिकृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानं चिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानां मेहसौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं यशुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजन्तं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं गङ्गस्य यानेन च नासरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्यप्रकाशस्त एवं हस्तासं चतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढं कालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्दमेवम् अचालकं चालकबीजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैर्लता वृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया संस्थं निवृत्तिमात्रं मजमव्ययन्तं तथापि देवं पुरुषंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेव न तथैव मर्त्या चनितस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास् तदेव चिह्नेन
च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजाननं त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवे वै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः।